एक बार फिर से लॉकडाउन लगवा देव सर आप मन ह। हाँ, एक बार फिर से लॉकडाउन लग गए हैं संपूर्ण छत्तीसगढ़ में, सबो छत्तीसगढ़ के सिनेमा हॉल में। मास्क कहाँ है आपके? ये वाले लॉकडाउन मास्क वाले नो है, बिना मास्क के। हाँ, लेकिन ये बता दूं कि अब आप जब फिल्म देखे बर आहू तो लॉकडाउन ला महसूस कर पाहू। ऐसे ना। हाय मुस्काना करे हे दीवाना, करके बहाना यूं मिलना मिलाना, मया के जादू रे मोला मार डारे। वो गाना बहुत पुराना गाना है, वो रिजेक्टेड गाना रहिस, बहुत झन ला सुना चुके रहे हूँ मैं। ऐसे? वो मैं गाना लिखे रहे हूँ 2007 में। अरे बाप रे, ओला रिजेक्ट कर दिस। जब रिलीज होही तो सुपर डुपर हिट। फिल्म तो काफ़ी अच्छी लगी और इसमें काफ़ी अच्छा स्टोरी दिखाया गया लॉकडाउन के बारे में, जो चीज़ मुझे बहुत अच्छा लगा। जी। प्लस ये कॉमेडी रोमांस का जो मिक्स है, काफ़ी अच्छा है। कहाँ से आए हो अपन फिल्म देखे बर? उदयपुर से, राजस्थान से हम पर्सनली आए हैं। तोर तो लॉटरी लग गे रे पार्टनर, तोर तो किस्मत बड़ा जबरदस्त है रे भाई, तोर तो इकर सन बिहाव होने वाला है। लॉकडाउन के मया छत्तीसगढ़ी फिल्म आज से रिलीज हो चुके हे। आज है 15 मार्च और आज प्रीमियर शो रहिस हे रायपुर के प्रभात टाकीज में। तो कलाकार मन से हमन बातचीत करबो, उनकर मन के फिल्म रिलीज हो चुके हे, तो का कहना है, ये फिल्म जो है रिलीज होए के बाद कैसे रहिस उखर अनुभव काम करे के, जानथन हमन ह। और ये फिल्म के मुख्य अभिनेता शिवा साहू जी हमारे बीच में है। सर, सबले पहले तो अपन ला गाड़ा गाड़ा बधाई, अपन के फिल्म रिलीज हो चुके हैं और दर्शक मन बहुत पसंद करत, का बोलना चाहू अपन ये फिल्म के बारे में? सबसे पहली मोर मितान के जम्मो दर्शक मन ला मोर जय जोहार, सादर प्रणाम है। जे मन ला पता नहीं, ओला बताना चाहूँ कि फिल्म रिलीज हो गए है होली के शुभ अवसर में, लॉकडाउन के मया। जी, जी। और दर्शक मन ला इतना पसंद आत फिल्म, ओकर लिए दर्शक मन ला भी धन्यवाद। कोशिश हमन कर रहे हैं कि अच्छा फिल्म बनान। अगर दर्शक ला पसंद आही तो फिर हमन कामयाब हन। एक बार फिर से लॉकडाउन लगवा देव सर आप मन ह। हाँ, एक बार फिर से लॉकडाउन लग गए हैं संपूर्ण छत्तीसगढ़ में, सबो छत्तीसगढ़ के सिनेमा हॉल में। मास्क कहाँ है आपके? ये वाले लॉकडाउन मास्क वाले नो है, बिना मास्क के। हाँ, लेकिन ये बता दूं कि अब आप जब फिल्म देखे बर आहू तो लॉकडाउन ला महसूस कर पाहू। ऐसे ना, बिल्कुल। तो आप मन ये फिल्म में काम करे हो, कैसे रहिस अनुभव, थोड़ा बता देते हैं सर। फिल्म के अनुभव तो बहुत अच्छा रहिस हे, काबर कि जब स्टोरी मोर पास आइस हे, डायरेक्टर साहब कॉल करिस हे हबीब सर जी, तो स्टोरी मोला बहुत पसंद आइस हे कि एक नया कॉन्सेप्ट है, लॉकडाउन के कॉन्सेप्ट है, लॉकडाउन के कॉन्सेप्ट में एक भी फिल्म नहीं बने हैं। और ये मोर लिए थोड़ा चैलेंजिंग रोल भी रहिस हे, जैसे पहली माटी पुत्र एक्शन ड्रामा फिल्म रहिस हे, अभी में एक्शन बहुत कम है और फैमिली फिल्म है, तो मजा आइस काम करे में। कोरोना थोड़े होही सर अभी सा? नहीं, नहीं, वैसे बता दूं कि कोरोना मोला कोरोना काल में होए रहिस हे, अभी नहीं है, ठीक है भाई। अगर कोरोना काल में चले जा रहतेंव तो अभी फिल्म नहीं बना पातेंव। भगवान के भरोसे, दर्शक के प्यार है जो बच गए तो ये फिल्म बने। बहुत कमाल के फिल्म है सर, वाकई मैं भी खुद ये फिल्म ला देखा, बहुत पसंद आइस हे। दर्शक मन ला का बोलना चाहू आप मन? दर्शक ला बोलना चाहूँ कि जम्मो दर्शक मन मोला इतना प्यार देथे, इतना मया दुलार देथे, पहले वो सब ला मोर धन्यवाद है, सादर प्रणाम है। और जेमन फिल्म देखे बर नहीं पहुँचो सिनेमा हॉल, वो जल्दी से जल्दी सिनेमा हॉल पहुँचो, ये फिल्म ला देखो और मोला जरूर बताओ कमेंट में कि फिल्म आप ला कैसे लगिस। बहुत बहुत शुभकामनाएं सर, आप मन के फिल्म सुपर डुपर हिट हो। धन्यवाद। धन्यवाद। तो हमन और भी जो है बातचीत करबो कलाकार मन के संग में, और का कहना है आप मन सुनहू। देखो, ये फिल्म के जो है एक झन और हीरो हवे नितिन ग्वाला जी, अपन फैंस के साथ जो है फोटो खिंचाथे। सर, का बोलना चाहू, फाइनली आप मन के फिल्म रिलीज हो चुके हैं और जनता मन बहुत पसंद करत हे। वही इसलिए फिल्म बनाए रहिस यार कि जनता मन ला पसंद आइस, और पसंद आत हे, ये हमारे बर बहुत बड़ी बात है। जी, जी। काम करे फिल्म में तो कैसे रहिस अनुभव सर आप मन के? कमाल के अनुभव रहिस। हमारे डायरेक्टर है मोहम्मद हबीब साहब, प्रोड्यूसर, कोई तकलीफ नहीं रहिस। सारे कलाकार दोस्त हैं, मिल के बढ़िया काम करें और उम्मीद करत रहिस कि दर्शक मन ला ये फिल्म पसंद आए और पसंद आ रही है, वह बहुत इंपॉर्टेंट है हमारे बर। बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन के ये फिल्म सुपर डुपर हिट हो, हमारे तरफ ले शुभकामनाएं हैं। Thank you so much, जय जोहार। जय जोहार। तो और भी हमन बातचीत करबो ये फिल्म में, और कलाकार नवीन देशमुख सर हेवे, इकर मन के जो है ये फिल्म में लिखे हुए गाना ला आप मन सुनत हो संगवारी हो, मार डरे, और ये फिल्म में काम भी करे, संगीतकार भी है। गाड़ा गाड़ा बधाई है सर, सबले पहले तो आप मन के लिखे हुए गाना सुपर डुपर हिट है और आप मन के एक्टिंग भी जबरदस्त देखे बर मिलत हे फिल्म में, का बोलहू आप मन? बहुत बहुत। मैं का बोलूँ, मतलब पब्लिक बोलही, मोला ज़्यादा बोले बर नहीं आय, लिखे वाला आथे। जी, जी, ऐसे लिखो कि पूरा छत्तीसगढ़ पूरा नचा देथो आप मन। हाँ, वो मैं नहीं लिखों, मोला कोनो लिखवाथे। कौन लिखाथे? पता नहीं, जब मैं लिखे बर बैठा तो कोनो मूड में आके बैठ जात, वही लिख देथे। अब मुड़ी ले हट गए का हुआ? हाँ? हट गए अब मुड़ी ले, जब लिखो तब आ जाथे मुड़ी में। हाँ, लिखथों तब एक बार आ जाथे मुड़ी में। जी। कैसे लगी सर आप मन ला फिल्म ह? फिल्म बढ़िया है और बढ़िया एंटरटेन है, मतलब मनोरंजक फिल्म है। मैं चाहत हूँ कि अच्छा वो समय भी हम देख सकत हन, जेला हमन जिए हन घुट घुट के। तो मैं दर्शक मन से अनुरोध करहूँ कि आवे, ओमन पिक्चर ला देखे और संगीत, गीत, संगीत, मनोरंजन, कॉमेडी, सारा चीज है फिल्म में। जी, जी, मास्क नहीं दिखाई देता आप मन के। अभी लॉकडाउन नहीं है ना। वो फिल्म बस में है। हाँ, फिल्म बस में। जी, जी। आप मन के लिखे हुए गाना ए अमराई मा भी जो बहुत धूम मचा रही सर, माटी पुत्र के। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। जी। वो गाना बहुत पुराना गाना है, वो रिजेक्टेड गाना रहिस, बहुत झन ला सुना चुके रहेंव मैं। ऐसे? वो मैं गाना लिखे रहेंव 2007 में। अरे बाप रे, ओला रिजेक्ट कर दिस। रिजेक्ट। जब रिलीज होइस तो सुपर डुपर हिट। जब मोर पारी आइस कि म्यूजिक करना है तो वो गाना ला मैं लेके आया हूँ। जी, जी। और भगवान के कृपा से वो सुपर डुपर हिट हो गया। जी, जी। तो सर, वो आप मन के लिखे हुए गाना थोड़ा गुनगुना देते हो का? कौन सा? अभी वर्तमान के लॉकडाउन के मया के मार डारे वाला। हाय मुस्काना करे हे दीवाना, मया के जादू रे, मोला मार डारे। करके बहाना ये मिलना मिलाना, मया के जादू रे, मोला मार डारे। अउ आप सब मया दुलार देव, अउ हमला मार डारो मया के मारे। आप अतना अच्छा गाथव भी सर, लेकिन आप मन हा गाव नहीं। नहीं, नहीं, वो देखो, मैं आप गावत हूँ, अच्छा लागत होही, लेकिन टेक्निकल जो होथे ना, वो स्ट्रांग नहीं है मोर, तो मैं शायद कभू नहीं गा सकूँ स्टूडियो में। मैं इसने गा लूँ बाथरूम वाला सिंगर। बहुत बहुत धन्यवाद सर आप मन के। धन्यवाद। तो हमन अउ बातचीत करथन। फिल्म तो रिलीज हो गए, बस तो ये देखत ही हों कि आप मन आओ, सब जनता पब्लिक मन आओ और हमन ला बहुत प्यार दो। आप मन के जम्मो सिनेमा घर में ये लगे हुए हैं और हम कोशिश करे हैं भाई अच्छा से अच्छा खाना परोसे के। अब वो खाना ला टेस्ट करे के बारी आप मन के हे भाई, आप मन खाओ, काबर कि कल होली रहिस हे भाई। होली के बाद दिन भाई तिहार खतम होए तो बढ़िया खाना परोसे हैं। आप मन आओ और मूवी ला देखो और अपन प्यार मोहब्बत दो। जी, होली नहीं खेले हो लगत मैम आप मन? खेले रहे ना, एक एक गुलाल गुलाल के खेले रहे। हाँ, तेखर से तो दिखत नहीं है। पक्का रंग लगाए रहे तो नहीं छूटतिस ना। कल का आज कैसे आ रहे हैं तो? टेंशन में रहे हो का आप मन? नहीं, टेंशन नहीं से भाई। जी, जी। अब भाई, हम मेहनत करे हन, अपन दिल से मेहनत करे हन, तब सोचे हन कि भाई अच्छा ही होही। बोलथे ना, अच्छा करे वाले के अच्छा होथे, तो हम पूरा यही सोच के करे हन, अपन तरफ से पूरा कोशिश करे हन कि हम अच्छा करे हन। और बाकी आप मन के सहयोग से, जब तक आप मन नहीं आहू, तो हम कुछ नहीं कर सकन। काबर पब्लिक मेन हेवे, आप मन अपन फीडबैक दो, आओ और फीडबैक देके बताओ कि आप मन ला मूवी कैसे लगिस। जय जोहार, छत्तीसगढ़। जी, जी, धन्यवाद आप मन। तो ये फिल्म के जो है निर्माता हवे, ओखर परिवार वाले मन से आओ बातचीत करथन, ओमन का कहत हे आप मन सुनो। सर, का बोलना चाहू आप मन के, ये फिल्म फाइनली रिलीज हो चुके हे, का कहू आप मन हा? ये फिल्म के कंडीशन देखे, हॉल में दर्शकों के संख्या देखे बड़ा खुशी होथे कि जो मेहनत हमर टीम मिलके करे हे, ओकर आउटपुट दिखत हे। कुछ काले के होली के नेक्स्ट दिन होए के कारण कुछ भीड़ कम होही, लेकिन जबरदस्त उत्साह है लोगों के मुंह में कि गाना बस गए हे, मोला मार डाले। तो ये कंडीशन पे हमन बहुत खुशी हन और आशा करथन हमर दर्शक ज़्यादा से ज़्यादा संख्या में हमला मया दुलार देही और फिल्म देखे बर जरूर आही। मैम, आप मन फिल्म देखे हो तो कैसे लगिस फिल्म? फिल्म तो बहुत काफ़ी अच्छी लगी और इसमें काफ़ी अच्छा स्टोरी दिखाया गया लॉकडाउन के बारे में, जो चीज़ मुझे बहुत अच्छा लगा। जी। प्लस ये कॉमेडी रोमांस का जो मिक्स है, काफ़ी अच्छा है। कहाँ से आए हो आप मन फिल्म देखे बर? उदयपुर से, राजस्थान से हम पर्सनली आए हैं सबको सपोर्ट करने। यहाँ पे लीड एक्ट्रेस जो है, जिनका अभी कैमियो हुआ है, वो उनके साथ, उनको सपोर्ट करने हम आए हैं। जी, जी, आप क्या बोलना चाहो सर फिल्म के बारे में? बहुत ही बढ़िया फिल्म है। लॉकडाउन का पूरा एक्सपीरियंस आपको बताते हैं कि कैसे एक ही घर में पूरा परिवार एक साथ रहता है और मिलजुल के रहता है, भले सुख हो या दुख हो, सारी तकलीफ़ें सॉल्व होती है। ये सब देख के बड़ी इंस्पिरेशनल स्टोरी है और हमारी बहन ने बहुत अच्छा काम किया है, उसको सपोर्ट करने के लिए हम आए हैं। सबसे निवेदन है कि वो आएँ, मूवी को वॉच करें और हमें और आशीर्वाद देके आगे बढ़ाएं। संगवारी हो, ये फिल्म के मुख्य अभिनेत्री स्नेहा देवांगन जी हमर बीच में हवे और का कहत हे आप मन सुनो। सबले पहली तो आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई, आप मन के पहली फिल्म रिलीज हो चुके हे और जनता मन बहुत पसंद करत हे, का बोलू आप मन? पहले तो सबो जनता ला बहुत बहुत शुक्रिया, बहुत सारे धन्यवाद, क्योंकि आप मन अतेक अकन प्यार देथो हमन सबो टीम ला। ऐसे ही अपन प्यार और दुलार पूरे टीम बर बनाए रखहू। पहली बार आप मन अपन आप ला बड़े पर्दा में देखे हो, कैसे लगिस आप मन ला? मोला तो बहुत अच्छा लगत हे, मैं बता नहीं सकत हूँ क्योंकि वो लफ्ज़ नहीं है मोर पास बताए के, पर मोला बहुत खुशी होवत हे। कौन सा पार्ट आप मन के, आप ला अच्छा लगिस? ऐसे बोलूँ तो सारा पार्ट अच्छा लगिस। हाँ, अगर मोला कनेक्टिंग सॉन्ग बोलूँ जो मोला खुद ले बहुत कनेक्ट लगे, जो सैड सॉन्ग बजत रहिस ना, जिया जाए ना, वो सॉन्ग मोला पर्सनली बहुत पसंद है। जी, मास्क दिखाई नहीं देत, लेकिन आप मन के लॉकडाउन लगे रहिस त? लॉकडाउन में मास्क लगे रहिस ना। यहाँ नहीं। यहाँ लॉकडाउन खतम हो गया था। कोरोना थोड़े होही मैम, पास में हन त। नहीं होही। नहीं होही ना। खतम हो गया ना कोरोना, अब बुलाना भी नहीं है कोरोना ला। बुलाना भी नहीं है। बस लॉकडाउन के मया ला बुलाना है। सोशल डिस्टेंस का भी पालन नहीं करना है ये वाला में। बिल्कुल नहीं, एमे एकदम घुस घुस के, ठूस ठूस के आना है देखे बर। ऐसे ना, एक आध तो कुछ डायलॉग हो जातिस का मैम? डायलॉग नहीं तो गाना, आप मन के वायरल गाना मार डारे, कहिके अनजाना संगी ला सताना, वही गुनगुना देते हो। ठीक है। हाय मुस्काना करे हे दीवाना, करके बहाना यूं मिलना मिलाना, मया के जादू रे मोला मार डारे। बहुत सुघर मैम, बहुत बहुत धन्यवाद। और आप मन के फिल्म सुपर डुपर हिट हो, हमर तरफ ले आप मन ला शुभकामनाएं है। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। ये फिल्म के हीरोइन के जो है सगे बहिनी हमर बीच में हवे और बहन से भी जो है बातचीत करथन। ये अपन बहिनी के फिल्म ला देखे के बाद का कहाथे, सुनहू आप मन। कैसे लगिस आप मन के बहिनी ला बड़े पर्दा में पहली बार देखे हो? बहुत अच्छा, बहुत अच्छा लगिस हे। काम कैसे लगिस ओकर? कुछ कमी नजर आइस आप मन ला? थोड़े थोड़े पर, थोड़ा थोड़ा कहीं कहीं। हाँ। बाकी बहुत अच्छा एक्टिंग है, फर्स्ट टाइम के हिसाब से बहुत अच्छा एक्टिंग था इसका। स्टोरी कैसे लगिस आप मन ला फिल्म के? स्टोरी बहुत अच्छा था, मुझे बहुत अच्छा लगा। एक डायलॉग बहुत अच्छा लगा, वो लास्ट में मया ओकर संग करो जेला प्यार, वो वाला डायलॉग मुझे बहुत अच्छा, मतलब बहुत दिल को छुआ वो वाला। जी, जी। मैं लिटरली, मैं खुद फर्स्ट टाइम ये मूवी देख रही हूँ अभी। जी, आप मन अउ छत्तीसगढ़ी फिल्म देखे हो? एक दो देखी हुई हूँ, बट अच्छा लगा मुझे, बहुत अच्छा लगा ये मूवी। अच्छा जी, चलिए ठीक, बहुत बहुत धन्यवाद मैम आप मन के। Thank you, मैं दर्शक मन ला बहुत बहुत thanks बोलत हूँ, इतना पिक्चर ला माने देख के इतना प्यार देत हो, एके लिए बहुत बहुत thanks दर्शक मन ला। संगवारी हो, जेन ला आप मन चिरपोटी के नाम से जानथो, दादू साहू हमर बीच में हवे और लॉकडाउन के मया में जबरदस्त अभिनय करते हुए दिखाई देत हे मन ह। तो का बोलत हे ये फिल्म के बारे में जानथन, का बोलना चाहू? आप मन के फिल्म रिलीज हो चुके हे, आप मन के एक्टिंग ला भी जो है दर्शक मन बहुत पसंद करत हे, का कहना चाहू? सबो झन पहिली जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ह दादू साहू देमंतर चिरपोटी। मोर फिल्म लग गे हे, फिल्म के नाम है लॉकडाउन के मया, शुद्ध पारिवारिक छत्तीसगढ़ी फिल्म, मनोरंजन से भरपूर, हंसी गुदगुदी कॉमेडी के पूरा तड़का है। और आप सबो झन ले पिक्चर देखे बर आना है भैया, प्रभात टाकीज रायपुर और पूरा जम्मो छत्तीसगढ़ के सिनेमा घर में। तो होली के बासी होली बोलथे, ते दिन लग गे हे और पब्लिक मन आहे, जनता मन ह, तो जे मन नइ आहे तिकर मन से आग्रह है, निवेदन है कि पिक्चर ला देखे बर आओ, अपन मया दुलार देव, आशीर्वाद देव। कोरोना रोना थोड़े होए जी कोई ला? कोरोना ओमे होए नहीं है, कोरोना से बचाए गए है। सैनिटाइजर रहिस हे, सैनिटाइजर के उपयोग करें, कोरोना के जितना नियम रहिस हे, फॉलो करें, पिक्चर सुघर बने भैया। ऐसे? जी। एक आध कुछ डायलॉग चिपकाबे? एक आध डायलॉग पिक्चर के पार्टनर वाले चिपका सकथों मैं। हाँ। तोर तो लॉटरी लग गे रे पार्टनर, तोर तो किस्मत बड़ा जबरदस्त है रे भाई, तोर तो इकर संग बिहाव होने वाला है। का बात है, बहुत सुघर, बहुत सुघर। और आप मन के भी जो लॉटरी लग गे भैया, लगातार एक के बाद एक छत्तीसगढ़ी फिल्म में आप मन के दिखाई देत हो। सब दर्शक मन के आशीर्वाद है, मया दुलार है, सर मन के, डायरेक्टर मन के, जो मन मौका दे हे पिक्चर में काम करे बर, तो ओकरो मन के बहुत बहुत धन्यवाद, जो मोला मौका दिस हे फिल्म में काम करे बर। जी, बहुत बहुत धन्यवाद दादू भाई आप मन के। और आप मन के भी बहुत बहुत धन्यवाद। मोर मितान चैनल सुपर हिट, छत्तीसगढ़ का नंबर 1 चैनल। जी, हाँ। तो संगवारी हो, यदि आप मन भी नहीं देखे हो ये फिल्म ला, तो जाके देख सकत हो अपन अपन नजदीक के सिनेमा घर मन में। अभी के लिए मोला दव विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।